अदा को भल भाव छेचिदबा तापर किछि मिश्री नहीं कि गरम पानी फुटी पकईदबा तापर किछि गोलमरीच गुजराती की छेचिक अदा सहित ताको नहीं पानी फुटेदबा पानी पूरा भल भाव फुटी फुटी गला परे से किछि जतरे स्मेल आसीज अदा और गोलमरीचर से किसी तेजपत्र पकईकी पानी को भल भाव फुटेदबा तापर तुलसी पत्र को पानी बतरे डस्ट गला परे ताको पानी भल से फुटेदबा फुटेदेला परे पानी पूरा फुटी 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 जति हम ताको टिके ठंडा करिकी छोट छुआ को सर्व करके देवे जहाँकि ठंडा खास छुआ पूरा बेस्ट।